শিবেরা নাই ইবেল যায় শিবেরা নাই রাতে পারবে তোরা কালিয়া ফেরি যারে কালিয়া ফেরি যারে ইটাকে তো চলন্তিরা ইটাকে তো চলন্তিরা রাতে পারবে তোরা কালিয়া ফেরি যারে কালিয়া ফেরি যারে चंद्रकाणी बामन होकर तमे चांद के हाथ में चचम छी पारे चंद्रपृष्ठ के आगो देखी कर सरत चनक चुई बाटे नहीं कर मना चुई बाटे नहीं कर मना पलपिरा तलन नहती देखु सखा बोली रे जाके पाताला चापी दिथिनु हां जन्म मामुट खाना है सेटा बोली राजा के छलना करी कर तमे पाताले चापी थिला छलना मोर पाके तमे छलना नहीं करी पारो अनेक प्रकार कथा मु जानि छ तमर गर्व गंजन न हरि गर्व न सहंति कारी से माने गर्व कले बोली मारी थिनी तुमे भी गर्व नहीं करो गो मोर धन ताहले मते भी मारी दियो नहीं गुमाई मत नहीं जगो ये देखी कर सरक चनक चुई बाटे नहीं कर मना चुई बाटे नहीं कर मना ये माइटा के तो चलन पीला इटा के तो चलन पीला राते परवे तोरा कालिया तेरी जारे कालिया तेरी जारे पिलार आम घर के आसी जो पिलार पेटे तो आम अड़ेक चूलर भात धरबा माँ एगो राजा घर पिला काण अभा खाली तुमर खाली अभा नहीं बिल्कुल नहीं मुई आउ गोटे प्रश्न पिला के करमी हां हां आगो गो पपुरार मुई कला भमार भमर काम काणा जानी छ फूल चुंबर भमर मन कर इज्जत महत्व बोली कर किछि नहीं गुटे फूल ले केबे बसी छन भमर काम होछि जदि निज सतीपण रक्षा करबो बाबू पहले जहा के गुटे न के मन देबो भमर बा तो ई फूल से फूल तमे तो सही भमर मुई तो से कला भमर जह फेरी जो अलगा फूल के देखबो आगो गो फूल बुकिंग अछि ना फूलर रस चुंबन करवाटा हला भमरर काम से फूल बाकी पोछ जाना होने के सका फूल बुकिंग अछि ना का मोर फूल बुकिंग आगो गो पपुरार मुई काला भमाना जा फेरी जा देवा जा परा जा खस का ज्ञान छका कहर गो पपुरार मुई काला भमाना ज्ञान फूले छका कहर ए मुई सब तत छजानी गो मोरा धाननी रस भरा तोर भरा जवानी ए मोरा धाननी रस भरा तोर भरा मत चोर बोले देखे सखा
आगो शाशु तोर ओटे जटिला ननंद तोर कुटिला गो ननंद तोर कुटिला ସବୁ କଥା ମନେ ରଖିଛନ୍ତି ନା तुमर शाशुर ना हला जटिला तुम ननंद ना हला कुटिला हाँ ତମେ କେନ୍ତା କରି ଜାଣିଛ ବାବୁ छाड़िला ହଁ और सेटा अछन धरिला आगो शाशु तोर ओटे जटिला ननंद तोर कुटिला गो ननंद तोर कुटिला बोले बीबी सारा तब कुलारा बोले बीबी सारा तब कुलारा सतकी छैन गरे ज्ञानी गोमया माई गो धनप ପିଲା କାହିଁକି ଚିଡୁଛ रस भरा तोर माटा जवानी ए मोटा ननी मोर सुंदरी ननी गलई रानी रस भरा तोर रायपुर में राजधानी रायपुर में राजधानी चका जाम हो गेला ବାବୁ ଗो हाँ हाँ ସକାଳ ପାଇ ବସିଲା ନା ମୁଁ ତମକୁ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ କରିବି ସେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଯଦି ତମେ ଦେଇପାରିବ ବୋଇଲେ ପ୍ରକୃତ ମୁଁ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ବୋଲି କରି ଜାଣିବି भीतर के नब ପକ୍କା ठीक अच्छे को माई पचर गोमर धन हक स्वरूपी रस्य मगनम तो ठने नहीं नमन हेम स्वरूपी रस्य मगन तो ठने नहीं नमन ये कहाँ लोग के चलने में तो कहते तो पहिने मन ये कोरा लोग चलने में तो कहते तो पहिने मन ये पिला तुम लगे मैं कितने बदनाम हूँ नहीं जानी पारबे भल पाले फूल फुटसी ननी के हाय कसुर पिला श्यामगन तोटने नहीं नमन हे मसुर पिला श्यामगन तोटने नहीं नमन पुनः बरातवा मैया जी के तेरे हाँ हाँ हाय को कृष्ण चंद्र बोली करी हमको तुम्हें ठकुआ छ आको कृष्ण कर भी सबर लगाए जो नहीं कहू छ का बोलो तमे तो कृष्ण चंद्र तो विंश बोलते कोड़े भगवान श्रीकृष्णଙ୍କର 20ଟା विंशति वर्ण वर्ण थिला से विंश वर्ण मते टिके आज बुझे कर कहबे किन सखा ये पिला ये पिला तो देखले सिकली इंप्रेशन लिखे देखे छ हैं मोटा देखे डरना ने पतला देखे लोना ने जीवना भी 10 चक्का गाड़ी ड्राइवर बारे तुरंत समो गाड़ी ले तो हम कीड़े 8 दिन सुते जाते आगो माई आम के का एकला इछे पड़ सके आ के क्लास मोर सुधामा सखा छ हां मधुमंगल चारू हाडू
ପାଡୁ ସମସ୍ତେ ହେଇଛୁ ଆଉ ଆମକୁ ତମେ ଏକଲା ଭାବୁଛ ହଁ ତମର ସୁଦାମା ମଧୁମଙ୍ଗଳ ଥିଲେ ଆମର ସଙ୍ଗେ ପାଗଳ ଟିଭି ଅଛି ହଁ ଆରଏସ୍ ଓଡ଼ିଆ ଅଛି ହଁ କୁଶଲ ମାଟିର କଲା ଅଛି ଇ গেম মেশিন वाले তোমার পার্টি কে ସମସ୍ତେ ଆମର ମିଡିଆ ଭାଇ ମାନେ ଅଛନ୍ତି ଆମର କିଶନ ଦାଦା ଅଛନ୍ତି ତମେ ଆମକୁ ପାରବ ହଁ ହଁ ତ କୃଷ୍ଣ ଚନ୍ଦ୍ର ବୋଲି କରି ଆମକୁ ତୁମେ କାକୁଆଛ କୃଷ୍ଣଙ୍କର ଜିନିଷ କାଜେ ନାହିଁ କହୁଛ ଏକ ହଜାର ଦିନ ହେଉଛି ଜନଜୀ ପାଟନ ପନ ଏକ ହଜାର ଦିନ ହେଉଛି ଜନଜୀ ପାଟନ ପନ ପିଲା হয় গো সুরপিলা শ্যামঘনা তোঠানে নাই নমন এ সুরপিলা শ্যামঘনা তোঠানে নাই নমন বাবু মুই যে প্রশ্ন করিছে হ্যাঁ সে প্রশ্নর উত্তর মতে আজ কহিদেব কৃষ্ণঙ্কর 20টি বর্ণ ই 20টি বর্ণটা পেন্টিং থো জীবন বজিଥିଲେ পঢ়ু কেলে শিবরাত্রি নে কই হয় କହିଦେମୁ ଗୋ তাহলে পরুকে আসিব সে যদি নেই কই পারব তোমার ঘরকে যাও পরুকে মোর সঙ্গে পত্রি পুত্রা করে আসিব কৃষ্ণঙ্কর 20 বর্ণ বলে କହିଦେମା ও বলে এবে কইলে এবে ঢুকাবো শক্তি থিলে ধর অস্ত্র করণ মাই গো হ্যাঁ ত্রিপুরাসুর ଏକ ଚନ୍ଦ୍ର ତମ ହନ୍ଦିନ ଚେତା ତାରାୟଣ আচ্ছা আচ্ছা ଏକ ଚନ୍ଦ୍ର ଆଲୋକ ହୋଇ ଅନ୍ଧାରକୁ ନାସେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ତାରା ଥାଇ କି ହେବ ଆକାଶେ ତାରା ଆମେ ସେହି ଜହ୍ନ ପରି ଲକ୍ଷ লক্ষ তারা লোকে লোকে তোমারন্তি তারাকে পুরা জনকে সমস্তে মামু কহেছে আগ শ্রীকৃষ্ণ বলে রাধিকা শুণ পটারিলা মত বিংশতি বর্ণ আগ মৎস্য কচ্ছপ বরাহ নৃসিংহ বামন পরশুরাম আগ রাম বলরাম হেলি বোধ্য অবতার ই দশমে পুরাঙ্গদ মাই ভক্ত সাঙ্গে সাঙ্গ ই নাম করিলু প্রাচার কিশোরী গো দশবর্ণ মহারা এটা 10টা হেলা প্রথমরে মীন রূপ 10টা কহিলা যে কানে ছড়ি হই গলে মোর পচকে পচ গুরু তারপরে কচ্ছপ হ্যাঁ তারপরে বরাহ হ্যাঁ তারপরে নৃসিংহ তারপরে বামন তারপরে পরশুরাম আচ্ছা মৎস্য রূপ নিছিল যে কাহাকে মারিছিল সখা হ্যাঁ আরে তো 4 দিন লাগবে নাই মুই সাঙ্গে সাঙ্গ মতে প্রশ্নের উত্তর দরকার মাই গো না মানে যেতেবেলে মীন রূপ ধরিଥିଲି মানে মাছ অবতার হ্যাঁ। শঙ্খাসুরকে বধ করଥିଲି মুই আচ্ছা কচ্ছপ কুর্ম রূপ নিল যে কাহাকে মারিছিল সিংহলাসুতକୁ মারিଥିଲି বরাহ রূপরে বরাহ উপরে হিরণ্যাক্ষକୁ মারিଥିଲି মুই নৃসিংহ রূপরে হিরণ্য কশ্যপକୁ মারিଥିଲି মৎস্য কচ্ছপ বরাহ নৃসিংহ বামন হইছিল বামন রূপরে বলি রাজাକୁ পাতালে চাপি দিଥିଲି গো তার সুকে উচলেই দেন মা মারি দেলে পাইতে কে ফাঁসি বিজিব ভাষে তো গলা সখা হ্যাঁ ভগবান কান্তিলে নেই মারি জানিছ বলি রাজাকে কাতি লাগে তো ভগবানଙ୍କର প্রিয় ভক্ত ଥିଲେ ଯେତେବେଳେ ନୃସିଂହ ଅବତାର ହେଇଥିଲେ ଭଗବାନଙ୍କର ପ୍ରିୟ ଭକ୍ତ ଥିଲେ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ପ୍ରହଲ୍ଲାଦଙ୍କ ପୁତ୍ର ହେଲେ ସେହି ବୋଲି ରାଜା বলি রাজা ସେଥିପାଇଁ ଆଦର କରିଥିଲେ ହଁ ତ ନୃସିଂହ ଭଗବାନকে କାଁ ବୋଇଲେ ପ୍ରହଲ୍ଲାଦ କହିଲେ ହେ ପ୍ରଭୁ ନୃସିଂହ ମହାରାଜ মহারাজ ମୁଁ ଦାନବ କୁଳରେ ଜନ୍ମ ହେଇ ସୁଦ୍ଧା ମୁଁ ତୁମର ପ୍ରିୟ ଭକ୍ତ হইছে ମୋର ଯଦି କାଲିଟି ଶିଶୁଟେ ଜନ୍ମ ହେବା ଯଦି ଦୁଷ୍କର୍ମ କରବା ତାହାକେ କେବେ ବି ନେ ମାରବ ପ୍ରଭୁ କେବଳ ଶାସ୍ତି ଦବ ବୋଇଲେ ସେଥିଲାଗି ଭଗବାନ ବଲିକୁ ପାତାଳରେ ଚାପି ଦେଇଥିଲେ ଆଉ ମାରି ଦେଇଥିଲେ बर भी बोली राजा मागिथिले कि सबुदिन मोर पाखे रहब तो भगवान तो भक्तंकर कथा के नहीं, काट नहीं उठा। तो जिते बेले ई कथा लक्ष्मी जानी पाइले तो लक्ष्मी भाबले जदि बैकुंठ रे विष्णु नहीं रहबे मु काहार संग रहब बोली के
ମାଗି ଥିଲେ ଗୋଟେ ବର ଭାଇ ବନେ ଭାଇ ବନାଲେ, ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଥିଲେ ହଁ, ହଁ। ଆଉ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧବାର ବଦଲାରେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁକୁ ଫେରେ ଆଣିଥିଲେ ତ ଆଣିଥିଲେ କାର୍ତ୍ତିକ ମାସ ଠାରୁ ମକ୍ସିର ପୁଷ ମାସ 4 ମାସ ଯାଏ ଭଗବାନ ଜଳରେ ସଜ୍ଜା କରସନ୍ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ तो सखा सेती लगी कहसन पार्वती के केबे महापार्वती नहीं कहो के तो सीता के भी महासीता के नहीं कहो नहीं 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 लक्ष्मी के कहसन सेती लगी जे महालक्ष्मी बोली करी कारण काना से माने 56 कोटी भंडार हाँ हाँ माने 56 कोटी कोटी जीव लगी जीवन के परिदात्री है हां हां 52 कोटी भंडार दउछ अच्छा ये पिला सेती लगी तांकर नाम महालक्ष्मी तो 10टा ବର୍ଣ୍ଣର କଥା କହିଲ हां ଆଉ 10ଟା ବର୍ଣ୍ଣର କଥା ମତେ नहीं କହିଲ ଯେ आर 10टा ହଁ ହଁ आगो एकादश शंख चक्रधारी द्वादश राधा पै सन्यासी हेली हेली त्रयोदश राधा कृष्ण जुगल हम ई चतुर्दश दुर्गा नाम मोहरी रे मुनव गंजर धारी धारी नव दुर्गा? हाँ नाभि नवदुर्गा पद्म जात हेले चौमात ई सुबल बन्न गला पुरी ग केसरी आबर मुसा मांदारी ए माँ तुम्हें हमारे दिल के हाथ नहीं लो भले फुसफुस के मारो आग दिने तम घर हेली मु भूता दिने जमुना रे हेली कबत्ता ई कोटि कोटि शिवा गजग ध्यान बसी ओ ई कोटि कोटि शिवा गजग ध्यान बसी ई केन पाइले तमर गो सुन सुन रासे सरी ପିଲା କେତେ ଛଲନା କରି କରି ଆମେ ଦହି ବିକିଲା ସମିଆତି ପିଲା ଆମକୁ ଡଙ୍ଗାରେ ବସେଇ କରି ସେ ଲାଜର କଥା ଆମେ ନେଇ କହିପାରେ ନା माई गमुई रातिर बेला बंजा बजी घे पोसागो कुले ଆସ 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 ମୋର ବାପା हेई टिके लाणे गेले मैलू केने तोर छाती तोले ତମକୁ ମୋର ଛାତି ତଳେ माई गमुई रातिर बेला बंजा बजी घे पोसागो कुले माई गमुई रातिर बेला बंजा बजी घे पोसागो कुले हेई टिके लाणे गेले मैलू केने तोर छाती तोले हेई टिके लू केने बोलू केने गोसे ପିଲା ଜାତି ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ବାବୁ ମରିଗଲା ଲୋକ ନିଶ୍ୱାସ आग मह मह करी बासना देउछे फुटी जाऊ बन फूल गह गह हेई कथा पदे हेब दलित गला न बेला मह मह करी बासना देउछे फुटी जाऊ बन फूल गह गह हेई कथा पदे हेब दलित गाछे बेला माई घर के भाजा पीला आसी छे मई रातिर बेला माई घर के भाजा पीला आसी छे मई रातिर बेला दीके हंसी देब कथा पदे हेब माई गो मुई तो घर के जिमी बोले बोले मुई घर के जिमी बोले बोले रे तोर गुलाबी गाले अरे रोसिया चूमी ପୁରା ବାହାଘର ଆଣା ବାଠକରୁ ଗାଡସି ओ
মতে তোমার চতুর্ধা মূরতি দেখি করে আমি তোমাকে বিশ্বাস করি। চতুর্ধা মূরতি দেখবো। শঙ্খ চক্র গদা পদ্ম ভগবান বিষ্ণুଙ୍କର চতুর্ধা শঙ্খ চক্র গদা পদ্ম দেখবো। হ্যাঁ সখা শঙ্খ চক্র দেখবে পুরে। কাইছি শঙ্খ চক্র এটা আমার চক্র হ্যাঁ আর এটা শঙ্খ এটা হ্যাঁ আর তারপরে এটা এটা গদা গো, এটা গদা আরে আর লালটা এই লালটা পদ্ম। নমস্তে নীল মাধব হে ধব আচরিলি হরি করি তব দর্শন আচরিলি হরি করি তব দর্শন আরে নাই জানে পূজা মই নাই জানে বাজাও নাই জানে পূজা মই নাই জানে বাজাও হরিও মারু চামুই গুটে সুকা মরিয়া হরিও মারু চামুই গুটে সুকা মরিয়া আরে কাপন চড়ামি পদাতন ভক্তি করে বাকে দিয়ে নেই না গুছে বল মহালক্ষ্মী গন্ধা পাগ মহালক্ষ্মী গন্ধা পাগ তন্তে তবরিয়া হরিহ হরিহ মারু চামুই গুটে সুকা মরিয়া হরিহ মারু চামুই গুটে সুকা মরিয়া আরে নাই জানে পূজা মই নাই জানে গজা মারু চামুই গুটে সুকা মরিয়া হরিহ মারু চামুই গুটে সুকা মরিয়া সখা ও সখা ও যেহেতু শুভ মানে সকাଳ ହେଇଯାଇଛି হেলা শুভ সকাଳ হেলা মানে প্রভাতর ভোজনটি দমা হ্যাঁ প্রভাত ভোজন টিকে যাও প্রভাত আগ মৌন আগ শুনি রাধিকা হই রে মৌন আহা মদন আরতে নন্দন নন্দন রাগে কবাট কমাইলে নাতে গিটিরা গলা খঞ্জি সাহিতে শ্যাম ভিতরে রাধা কর ধরি বেরি বুঝ তুলি নারায়ণ নারায়ণ যাই ফলে গপরে বসিলে নারায়ণ হেলা হেলা রঙ্গ লাগিলা রে প্রীতি রঙ্গ লাগিলা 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 প্রীতির রঙ্গ কলা তো অঙ্গে গলা